बन गे का भैया चाय? अरे यार, जल्दी से कप परसी प्लेट वाला धो ना यार। का आदमी से यार। ये धोआ तो, ये धोआ। जल्दी साफ कर। का करबे? ओदे धोआ गे। दे चाय दे। हाँ, चाय दे दिया, ग्राहक। एगो चाय दे। हाँ। देखा झन टूरी टिन्नी, नखरा देखा झन अरे यार, चाय पिए के मन लगत हवे, लेकिन कहाँ जाऊँ? हाँ, वो बस स्टैंड में ढोल ढोल ह चाय बनाथे, एक नंबर चाय बनाथे, जात हँव ओकरे कना। ए ढोल ढोल। अरे काय रे पगली, बोल ना। मैं ऐसे कहत रहेंव। काय कहत रहेस? मैं सुने हँव कि तोर कना चाय ह एकदम मशहूर हवे पूरा लखराम में। ऐसे का? लखराम में मोर घर के चाय एकदम ना, एकदम गाढ़ा, लसदार, चपचपा, अदरक, लहसुन, घी डाल के बनाथों वो। हाँ। तब मोर घर के चाय हे ना, पूरा लपेट के लोग मन पीथे पगली। का? हाँ। महूँ ह तोर कना के चाय पिए बर आए हँव। चाय पिए बर आए हस? हाँ। तब मैं पियाए बर राजी हँव रे मोर जानू, ले ना। दूध वाला चाय। ले चाय ला पी के देख। मीठे नहीं, मोला बता दे। अबे, साले एकदम यार खोटा हस का रे। हैं? साले कोई भी टूरी टान के देखे तन, चिपके ऊपर, चिपके ऊपर। अरे, मोला लाइन तो लगान दे बे। बहुत देख। अरे तो तका पुरौनी साले पुरोत रहूं। ले आधा तो हूँ कि कैसे लगी चाय, हाँ? चाय ह तो अतना मस्त हवय कि पूरा मूड फ्रेश हो गे। ऐसे का? वैसे ढोल ढोल, हाँ। एक ठन बात पूछना चाहत हूँ मैं, हाँ? अरे एक ठन काबर पूछे पगली, ते 10 ठन बात पूछे मोर जानू। वैसे तैं चाय मा, हाँ। का चीज के दूध ला डालथस? एमे? हाँ? मैं पड़वा दूध ला डालथों। ते अंते तंते मत पूछे कर टूरी। अरे दादा, चाय बनाबे ना, अब भैंसी दूध ला डाल देथे, गाय दूध ला डाल दे। अब देखा, गाय दूध ला डालथे, त का घोड़ा दूध ला डाल के बनाथों? अरे नहीं, मोर पूछे के मतलब है, मतलब। यार, ते काम कर बे। साले भी तो एकदम नियत खोटा हस रे। काकू रहन ना, ये अपन कप से प्लेट ला धोनी, दूध ला फेंट ना रे। बोल ना। मोर पूछे के मतलब ए नहीं रिहिस हवय। हाँ। बस इसने पूछा। अउ एक ठन अउ बात पूछना चाहत हूँ। अउ का बात पूछना रिहिस तोला? अउ ते कौन सा कंपनी के चाय पत्ती डालथस चाय मा? कौन से कंपनी डालथों मैं? बता ना, मुझको ला देगा। बता ना रे। ये हाई फाई ब्रांड के पगली। ता कौन सा कंपनी के चाय पत्ती डालथस? ये चाय पत्ती ना हाई फाई ब्रांड वाले रे पगली। हाई फाई ब्रांड वाले। हाई फाई ब्रांड वाले चाय दे। अब ना ही तो मैं नियत खोटा साले। ओए। ब्रांड के नाम ला महू ला बतावे। अरे पगली, हाई फाई ब्रांड कहिथे, उही ला तो हाई फाई कहिथे रे। अच्छा। Hi fi. Hi fi brand. Hi fi brand. अच्छा। मस्त चाय बनाथस ढोल ढोल, एकदम दिल खुश हो, फेफड़ा उदास हो जाथे। ये तो रे, मोरो गोड़ हाथ हे एकदम थर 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 कपकपासी लगत हे मोर जानू। तो अब एक ठन सवाल पूछना रहिस हवय। अउ पूछ सकथस। शक्कर ला हाँ। सोसाइटी के ला डालथस कि दुकान ले लेके आथस ढोल ढोल? शक्कर हे सोसाइटी के ते दुकान के? हाँ। ये दादा, शक्कर भाई शक्कर गा, सोसाइटी के रहे चाहे दुकान के रहे, वो तो मीठा च रहिथे, लेकिन मोर चाय के स्वाद तोला कैसे लगिस बोल ना? तो चाय के स्वाद ना, हाँ। एकदम मस्त हवे। अब सुन ना, ते मोर दुकान में ना जतिक जान मन लगथे तो चुलुक लगथे, ते आ जाए कर, पूर्ति बेबूता करे कर हूँ ना रे। बिल्कुल, मोला तो चाय पिए के मन लगथे ना, मैं तो तोरे दुकान में ऐसे क्या है? बिल्कुल। मोला बहुत अच्छा लगथे। तोर से पैसा लेबेच नहीं करों। चल ढोलढोल, अब मैं जात हूँ, मोला टाइम। अइसे का? अउ आबे। टाटा, सुन ना। ओए। अरे धर रे, अउ आबे। ये साले में तू ग्राहक आथे त दिख जाओ ना। अपन ध्यान में रहे कर। साले एकदम नियंत्रण। ते रहिबे सीधा रह बेटा। नहीं त मैं तोर बदला ना कोई दूसरा धर के ला लूँ। नहीं भैया, मोला ना अच्छा आथे। अइसे का? ढील लगा, ढील लगा। चल बे, चल। चल करत रह। ए, ढोलढोल भैया। हाँ, बोल भैया। चाय पिला दे ना मोला। अरे, चाय पिलात हों यार। पिलाओ। वो चाय में मजा आ गया भैया, पिए मगर। ले चाय ले भैया। मजा आ गया भैया। है नहीं, चाय एक नंबर है। अरे दोस्त, हाथ लगे ढोलढोल की। नहीं, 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 सही बात। लगभग ले काढ़ा चाय। भैया, लगेगा। ये का कति फेंकंव? ए, रख, रख। हाँ, भैया, पैसा, ए, ए, पैसा। काजल के पैसा? अरे, चाय पिए तेकर पैसा का, बाप के माल हे का, फोकट में जाबे। अरे साले, ना दूध के पता, ना शक्कर के पता, काहे के तोला पैसा दंव? अरे, हैं? चाय पी डरिस अउ पैसा नहीं दे, कैसे उल्टा सीधा बात मत कर भाई, नहीं तो मोर नहीं होई। ए भाई, तोर नाम सुन के मैं आ रहेंव, अच्छा मिठाथे कहिके, मिठाबे नहीं करिस, अच्छा नहीं लगिस, मैं तो फेंक दियों, चाय ला फेंकवा दियों। त पैसा दे लगही ना। काहे के पैसा? देख, देख, दिमाग खराब मत कर भाई, राजू भाई के पैसा दे दे यार, नहीं फिर मोर से बुरा कोई नहीं होई। ये तो कैसे करबे? ते कैसे कर लेबे? सुन ना। हाँ। भाई, ते ठीक ठाक रहे तो फिर मोर हाथ पैर छूट जाही, बता दे। क्या बोला? अरे यार, दे लो, काल दो। अरे! ए, ठीक नहीं हो है। ते का कर लेबे? ए, का कर लेबे? ते का कर लेबे रे? कर लेबे? का कर लेबे? ते का कर लेबे? ते का कर लेबे? ए, का कर लेबे? नहीं, ते का कर लेबे? मैं बहुत कुछ कर ले हूँ। ले, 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 भला कर दो। ले, ले, काय कर, कर ना। सुन ना। हाँ। मैं नहीं जात हूँ का, तोर चरित्र ला दिन बनाथे। एती ओती खर्चा जो पैसा नहीं ले तो मोला से पैसा मांगत है। ये तो दा जान हैं? नहीं अभी मैं तो ये भैया। हाँ, हाँ, बता। ये बात ला काकरो कर बता। तोर गोड़ हाथ पकड़। पैसा थोरे मांगबे तो। नहीं, अउ पीबे तो पिया। हाँ, मैं एक महीना पीहा। फोकट में। फोकट में। फोकट में। अउ अगर पैसा मांगे, हाँ। तो मैं जाके सरपंच के बलाहाँ, पंच के बलाहाँ, सब टूरी मन के एती ओती छूथे अउ फोकट में चाय पिया। नहीं, कोनो चला मत बता रे भैया, अउ पीबे पी ले, नहीं, पूरा पी ले। कल पीहा, कल पीहा, कल। हाँ, ले जा। हाँ, कल पीहा मैं। मत बता रे। अउ मोर कोई परिवार भी आही, तेकरो लंग तो पैसा ले नहीं। फ्री में, बोल लगे ना, बोल लगे। ले, ले। हाँ, ले, उठा। खुश रहो, कल्याण हो। जा भैया, जा। खबर मत कर। नहीं, नहीं, नहीं हो। ठीक है, हाँ। ये भाई, बचे ने। मरत, मरत। मरत, मरत बचे ने दादा, सांस, सांस रे, नहीं तो अभी धनिया बोल दे। सुन ना। हाँ। ए, सुन ना यार। हाँ। वो लखराम में वो ढोलढोल है ना? हाँ। ओकर चाय की दुकान इतना फेमस है, ओकर चाय बहुत स्वादिष्ट, मस्त बनथे, अइसे सुने हंव। हाँ। हाँ, जाबो का? पिए के मन करत हे तोला चाय? हाँ, एकदम मोर दिमाग ह ना एकदम गरम हो गे, थोड़ा ओला पी लेते ना तो दिमाग ह खुल जाथे। चल तब फिर, चल। लेबे? हाँ, चल ना, चल। ए, चाय वाले। अरे, बे, ध्यान इति मत लगा मेरे, मैं धीरे सेट करत हूँ, हाँ। ये, हाँ, चाय ले। चाय, चाय, चाय चाहिए, चाय, चाय। चाय, ऐसे हो, ऐसे हो, मैडम। ए, का दे, चाय दे। चाय, चाय, चाय। चाय। एकदम टेस्टी बनना चाहिए चाय। एक घाव ढोलढोल, अरे, चुप तो, दिमाग खुलना चाहिए। एक घाव ढोलढोल के चाय पीबे ना, हाँ। 6 महीना तक के तोला चाय पिए नहीं लगही, ऐसे दे चाय। अच्छा, इसलिए तो मेरे यार को लेके आई हूँ। मेरे पास ज्यादा बात मत कर, चाय दे, चाय। हाँ, ये चाय ले। ले, ले चाय, ले, ले चाय। कैसे है स्वाद? थोड़ा नमक कम। नमक कम है? चाय एक बोतल में तू चार बोरा ला लेबे नमक। अरे दादा, चीनी कम है कि किथे वो? अच्छा, चीनी बोल। चीनी कम। ओहो। ते, हाँ। चाय, बे, ते इति ध्यान मत दे। गरम मसाला कम है क्या? अउ डलवा लो ना। थोड़ा डालो, गरम मसाला डालो। अबे सुन ना, हाँ? ये का मसाला उसाला, शक्कर में चाय पत्ती हो, ये मीठे तेला है, गरम मसाला का। सुन ना भाई। हाँ। तोला जे जे लगे डलवा देना, ते मत बोल ना क्या। अब तोर भाई के आदत बन गे। हाँ। खड़ा मसाला, गला नमक, ये सब चलथे। ये अच्छा लगा तेरा चाय। हाँ। सुनना ही क्या ना? आओ ले, आओ ले, कम ले लेना। अरे दे ना, ले, ले ना, मैं दे तो भर भर के दे। देथों। अउ चाहिए? अरे, तू उसके साथ कैसे? इधर आ, इधर आ। एक एक मतलब। चाय वाले के पास उधर क्या सट के पी रहे? इधर आ। नहीं, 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 आप इधर ही आओ ना, चाय, चाय। चाय वाले के का अचर? कैसे वो एकदम चपके चपके करता है? नहीं, कैसे अच्छा लगथे ना? मजा आ गया। माँ कसम, मोर दिल खुश हो गे पगली। कहूँ कोई छोटे मोटे चाय थोड़े पिलात हे, ढोल ढोल के स्पेशल चाय पिलात हे। मजा आ गया। मजा आ गया ना? साले तो नहीं, नहीं, चाय कैसे लगिस ते पूछत रहे, चाय च ला पूछत, स्वाद कैसे ते पूछत जी। अगले बार और मस्त बनाना, इससे एकदम मस्त। अरे, नीचे से ऊपर तक के खुल जाए। ठीक है, चाय है ना? अब इसका परमेंट परमेंट कर दो, मैं थोड़ा देख लूँ उधर को, है ना? देख लो, देख तो। ये 10 रुपया पैसा दे। फोन पे है? आय? फोन बारकोड दो, बारकोड। बारकोड? ये दादा, मैं कहाँ बारकोड ला देंव दादा, मैं तो खुदे कीपैड चलाथों मोबाइल। पैसा दे, नकदी पैसा दे, 10 रुपया। नहीं, बारकोड चाहिए हमको, बारकोड। अरे बारकोड तो हमार घर नहीं है भैया, पैसा दे ना, पैसा दे ना। क्या बोल रहे हैं चाय वाला? पैसा दे। बारकोड नहीं चलाता हूँ, क्या करूँ? नहीं दे रहे, बारकोड भी नहीं दे रहे। ये संसार में पूरा एकदम बारकोड चल रहा है, सब चल रहा है। तुम इतना बड़े मोबाइल को रख के क्या बोल रहे हो, नहीं है तुम्हारे पास? हमार कर नहीं है भैया, पैसा नकदी दे। अबे, ये दुनिया कहाँ से कहाँ पलट के, फोन पे चलात हे वह, गूगल पे चलात हे, अउ तैं वही के वही लटके हवत, हैं? ये का सिस्टम है तो? त कैसे करबे बन जाए? नहीं, सही बात बोलथस भाई, एकर से का होथे गा? ये कुछ होथे गा? तब बोल, बता ना। चोरी डकैती नहीं होय, तोर बचत होय, सब चीज होय, तोर अकाउंट में पैसा आ जाय, त तैं सब रखे करने का। बिल्कुल भैया, हाँ। आज के बाद हाँ। हम मन हम बारकोड रखबो, हाँ। फोन पे, पेटीएम चलाबो, हाँ। एकर से बचत होथे, पैसा कौड़ी सब चीज बचत होथे। बिल्कुल, बिल्कुल। चोरी होय न, ढकारी नहीं होय। है ना? बिल्कुल सही बात। अब तोला आज हमन दे देवत हन नगद, हाँ। लेकिन ना हमेशा दुकान में बारकोड रखे कर। हाँ, हाँ, चल, एमा चोरी चमारी नहीं होवय, हाँ। मस्त पैसा बचथे, हाँ। है ना? त ये चीज ला ध्यान दे। बिल्कुल सही बात बोले। चले मैडम? हाँ, चलिए। अच्छा लगा चाय? मस्त। भैया, मजा आया। आप मन है ना, हाँ। मोला इतना बढ़िया सुझाव दे हो, हाँ। ते आज के बाद के, आज तुम्हार चाय के पैसा मैं लेबे नहीं करूँ। और? ठीक है। चल, चल बे, चल, चल, चल।